हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल पिला माने आज वीडियो रे 10म श्रेणी साहित्य सिंधु बहिर लक्ष्मीकांत महापात्र रचित वंदे उत्कल जननी एई पद भागटीर प्रश्न उत्तर गुडी आलोचना करनेबा ता सहित तुम मानकर इंटरनल असेसमेंट एवं बोर्ड परीक्षा उपयोगी इंपोर्टेंट क्वेश्चन आंसर गुडी को मध्य डिस्कशन करनेबा। तो वीडियोटी प्रथम रु शेष पर्यंत निश्चित भाव में देखिए। प्रथमे देखो एक नंबर प्रत्येक दुईटी लेखाए प्रतिशब्द लेख। तो प्रतिशब्द निश्चित भाव में परीक्षा रे जेकोसी शब्द आसीबो तेणु प्रत्येक विषय रे जेतिकी प्रतिशब्द रही विपरीत शब्द रही संधि विच्छेद रही तो सेगुड़ी को भल भाव में प्रैक्टिस करनब। तो देखो प्रथमे पयोधि तटिनी समीर बुधर उटज आउ अरी एई शब्द गुड़िकर प्रतिशब्द लिखिबा। पयोधि पयोधिर दीटा प्रतिशब्द होची समुद्र सागर समीर पवन वायु उटज कुटीर कुड़िया तापरे तटिनी नदी सरित बुधर पर्वत अचल अरी शत्रु अराती आ बैरी मध्य हेई परिबो। 2 नंबर निम्नलिखित शब्द गुड़िकर विपरीत अर्थबोधक शब्द लेख। तो विपरीत शब्द मध्य निश्चित भाव में परीक्षा रे आसीबो। शुभ्र शुभ्रर विपरीत शब्द मलिन किंबा कृष्ण लिखिले मध्य चलिबो। तापरे सुंदर सुंदर असुंदर पुण्य पाप घन तरल पवित्र अपवित्र दर्पित विनीत। 3 नंबर निम्नलिखित शब्द मानक नहीं सार्थक वाक्य रचना कर। विधौत ज्योत्स्ना विधौत रात्रि भावुक को विमोहित करे। सुशोभित रामचंद्र को सुशोभित रूप देखि मुनि माने विमोहित होइथिले। राजित आश्रमर पुष्पराजित वृक्ष समूहर दृश्य चित्तहरण करे। कलकल चिलिकारे पक्षी मानकर कलकल ध्वनि सब बेले सुनिबाकू मिलिथाए। ज्ञान विज्ञान वर्तमान ओडिशा ज्ञान विज्ञान रे यथेष्ट अग्रगति करि सारिछि। उटज घन अरण्य रे मुनि माने उटज तयारी करी बास करंती। 4 नंबर कलकल परि आउ 5 गोटी ध्वन्यात्मक युग्म शब्द लेख। तो ध्वन्यात्मक युग्म शब्द धड़ धड़ फड़ फड़ घड़ घड़ मड़ मड़ सर सर झरझर। 5 नंबर पठित कविता अवलंबन रे शून्य स्थान पूरण कर। करे पुत पुत पयोधि विधौत शरीरा तापरे खरे ताल तमाल सुशोभित तीरा। गरे शुभ्र तटिनी कूल शिकर समीरा घरे घन घन वनभूमि राजित अंगे उरे नीलभू धरमाला साजे तरंगे। चरे डैश मुखरित चारु विहंग अछि तो कळ कळ मुखरित चारु विहंगे। सुंदर शाली सुशोभित क्षेत्रा तापरे जरे एठी लिखिबो ज्ञान विज्ञान प्रदर्शित नेत्रा। जोगी ऋषिगण उटज पवित्रा सुंदर मंदिर मंडित देशा। 6 नंबर अर्थगत पार्थक्य दर्शाओ। अर्थगत पार्थक्य जेमति कि देखो सुर सुर अर्थ होची देवता। दंतेश हर्षकार सुर हे गेले देवता किंतु तालबेश दीर्घकार सुर हे गेले वीर। से भली पुत दीर्घकार पवित्र पुत अर्थात एठी पुओ संतान। शाली होची धान्य विशेष शाली हेले स्त्री रो सान भौणी। तापरे बळी पूजा सामग्री को बुझाए। आ दैत्यराज विरोचन को पुत्र बळी बलवान। तापर देखो कूल दीर्घकार हे गेले नदी समुद्र प्रभृतिर तट कर्षकार कूल हे गेले वंश को बुझाए। तो एई भलिया निश्चित भाव रे सब परीक्षा रे मध्य गोटे लेखा आसीबो। तापर शॉर्ट क्वेश्चन करबा। 7 नंबर चारु भाषमयी काहा को कुहा जाईछि। उत्तर उत्कल जननी को चारु भाषमयी बोली कुहा जाईछि। चारु हासमयी कविता रे कहिबा द्वारा उत्कलर गौरवमय अवस्था को सूचाई दिया जायछि। कारण संतान मानकर गौरव रे जननी मुखर मधुर हस खेली थाए। पुनश्च ओडिया भाषार मृदुता और मधुरता हेतु उत्कल जननी को चारु भाषमयी बोली कुहा जायछि। तो ए क्वेश्चन टी इंपोर्टेंट अटे। 8 नंबर उत्कल जननी को शरीर को किए धोई देउछि। उत्तर उत्कल जननी को शरीर को सागर पवित्र जलधारा धोई देउछि। तो मैं गोटे कथा कहि पिला माने शॉर्ट क्वेश्चन सब जांक भल भाव में प्रैक्टिस करिया पई चेष्टा करियो। भल भाव में मन रखिबो काहेकि ना जेहेतु 50 मार्क
सर्ट क्वेश्चन तेणु सब जाक सर्ट क्वेश्चन अभ्यास करनेब। तापर 9 नंबर समुद्र कूल केउ केउ वृक्ष द्वारा सुशोभित। समुद्र कूल ताल और तमाल वृक्ष द्वारा सुशोभित। 10 नंबर उत्कलर आकाश काहार कलरवरे मुखरित। उत्तर उत्कलर आकाश सुंदर स्वर्ण करुवा पक्षी मानक कलरवरे मुखरित। 11 नंबर पर्वतमाला गुड़िक उत्कल जननी देहरे किभली शोभा पाउछि। उत्तर पर्वतमाला गुड़िक उत्कल जननी देहरे तरंग आकार सज्जित हैला भली शोभा पाउछि। 12 नंबर केउ मानक कुटीर द्वारा उत्कल पवित्र होइछि। उत्तर मुनि और ऋषि मानक कुटीर द्वारा उत्कल पवित्र होइछि। 13 नंबर श्रेष्ठ कवि माने काहार कीर्ति वंदना करुछंती। उत्तर श्रेष्ठ कवि माने उत्कल जननीकर कीर्ति वंदना करुछंती। फलरे उत्कल जननीकर कीर्ति सारा पृथ्वी रे ख्याति लाभ करियोछि। तापरे सरलार्थ लिखिबा। 14 नंबर पुत पयोधि विधौत शरीरा ताल तमाल सुशोभित तीरा। पुत पयोधि डडर सुशोभित तीरा। उक्त पद्यांशटी कांतकवि लक्ष्मीकांत महापात्र विरचित वंदे उत्कल जननी शीर्षक जातीय भावना प्रणोदित कवितारू गृहीत होइछि। एठारे कवि प्रिय जन्मभूमि उत्कल जननी शरीर को सागर पवित्र जलधारा किपरि भाव धोई दिए से विषय वर्णना करने सहित समुद्र तटस्थ शोभा को अति सुंदर भाव वर्णना करिसेंती। आमर जन्मभूमि उत्कलर पूर्व दिगर सीमा बंगोपसागर द्वारा बेष्टित। एही बंगोपसागर को पुराण शास्त्रकार माने पवित्र महोदधि भावे परिचित कराइछंती। कविଙ୍କ मतरे सेही महोदधिर पवित्र जल उत्कल जननीर शरीर को धोई दिए। महोदधिर पवित्र जल द्वारा उत्कल जननीर शरीर धोई हेबा द्वारा से सदा पवित्र होइछि। पुनश्च एहार तट देश में माल माल ताल और तमाल वृक्ष शोभा पाई थाए। सेही वृक्ष सबुजिमार उत्कल जननी अपूर्व श्री धारण करिथाए। नदी कूलर शीतल पवन समस्त शरीर में आनंद भरी दिए। कविंकर एभली परिकल्पना हृदयस्पर्शी होइछि। एभली वर्णन कविंकर जातीयता बोध मध्य प्रकाशित होइछि। 15 नंबर सलार्थ घन घन वनभूमि राजित अंगे नीलबुधर माला साजे तरंगे घन घन डडड साजे तरंगे। संस्कृत पद्यांशटी पठित साहित्य सिंधु पुस्तकर कांतकवि लक्ष्मीकांत महापात्र देशात्मबोधक संगीत वंदे उत्कल जननी गृहीत होइछि। एथिरे कवि उत्कल जननीकर अरण्य और पर्वतमालार शोभा को छंदायित भाव में परिप्रकाश करिसेंती। आम उत्कल प्रदेश उपकूल प्राकृतिक परिवेश रे सुशोभित। एहार विस्तीर्ण अंचल निघंच अरण्यानी द्वारा आच्छादित। एही वनभूमि शाल पियाशाल असन कुरुम शिशु केन्दु आंब चाकुंडा बर ओस्त गंबारी और निंब आदि वृक्ष द्वारा परिपूर्ण। पुनश्च एही वनरे बाघ भालू हाथी हरिण झिंक ठेकुआ संबर और कुटुरा आदि प्राणी माने वास करती। नाना जातिर पशु सांगकु मयूर कोइली कोचिला खाई शुआ और सारी आदि पक्षी माने मध्य वास करती। बहल गछ सांगकु पशु पक्षी मानकर लीला खेल दर्शक को विमोहित करे। उत्कलर स्थाने स्थाने देखा जाए सबुज वृक्ष आच्छादित तुंग पर्वतमाला। सेही पर्वतमाला दूरରୁ मनोरम देखा जाए। छोट बड़ पहाड़ गुड़िक पाखकु पाख सजई हेला बळे रहिथांती। सेगुड़िक समुद्र मध्यरे उत्ताल तरंग जेपरि देखा जाए एही नील पर्वत गुड़िक सेहीपरि देखा जाती। कवि उत्कलर शोभा को यथार्थ भाव में वर्णना करने जाई एहार अति घंच वन प्रदेश और पर्वतमालार रूप को देखाइबा को चेष्टा करिसेंती। कविंकर उपस्थापना काव्यिक और मनोज्ञ होई पारिछि। 16 नंबर सुंदरशाली सुशोभित क्षेत्र ज्ञान विज्ञान प्रदर्शित नेत्रा। उत्तर सुंदरशाली डडड प्रदर्शित नेत्रा। उक्त पद्यांशटी साहित्य सिंधु पुस्तकर कांतकवि लक्ष्मीकांत महापात्र विरचित वंदे उत्कल जननी शीर्षक जातीय भावना प्रणोदित कवितार गृहीत होइछि। एठारे कवि प्रिय जन्मभूमि उत्कल शस्य शोभित सुंदर क्षेत्र एवं ज्ञान विज्ञान रे महिमान्वित होइथिबा कथा उल्लेख करिसेंती। ओडिया पुअर मूल खाद्य हेउछि भात। कृषक पखाल कंसारे तार उदर
ପୂରଣ କରିଥାଏ। ତ ଏଠି ଉଦର ମାନେ ପିଲାମାନେ ମନେ ରଖିବ ପେଟ, କାରଣ ଧାନ ହେଉଛି ଉତ୍କଳର ପ୍ରଧାନ ଫସଲ। ଏଠାରେ ଦିଗସ୍ତ ବିସ୍ତାରୀ ଶସ୍ୟ କ୍ଷେତ୍ର ଦେଖାଯାଏ। ଶରତ ଋତୁରେ ଚାରିଆଡେ ଧାନ କ୍ଷେତ୍ରର ସବୁଜିମା ନୟନ ମନକୁ ହରଣ କରିନିଏ। ପୁଣି ସେହି ସବୁଜ କ୍ଷେତ୍ର ଶୀତ ଋତୁରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ଧାରଣ କରି କେବଳ କୃଷକକୁ କାହିଁକି ଯେକୌଣସି ଦର୍ଶକକୁ ପ୍ରାଣ ଭରା ଆନନ୍ଦ ଦିଏ। କବି ଏଠାରେ ଏକ ବିଶେଷ ଧରଣର ଶକ୍ତିଶାଳୀ ଧାନ କଥା ସୂଚାଇ ଅଛନ୍ତି। ଉତ୍କଳ ଭୂମିର ସନ୍ତାନ ମାନେ ଜ୍ଞାନ ଓ ବିଜ୍ଞାନରେ ଅଧିକ ପାରଙ୍ଗମ। ଏହାକୁ ବୁଝାଇବାକୁ ଯାଇ କବି କହିଛନ୍ତି, ଉତ୍କଳ ଜନନୀଙ୍କ ନେତ୍ରରୁ ପ୍ରକାଶିତ ହେଉଛି ଜ୍ଞାନାଲୋକ ଓ ବିଜ୍ଞାନର ଅପୂର୍ବ ଜ୍ୟୋତି। କବିଙ୍କର ଏଭଳି କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି, ଏହି ପବିତ୍ର ଉତ୍କଳ ମାଟିରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି ଅନେକ ଜ୍ଞାନୀ ଓ ବିଜ୍ଞାନୀ। ସେମାନେ ଜ୍ଞାନ ଓ ବିଜ୍ଞାନ ବଳରେ କାଳଜୟୀ କୃତିତ୍ୱ ହାସଲ କରିଛନ୍ତି। ତ ଏଇ ସରଳାର୍ଥଟି ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅଟେ। 17 ନମ୍ବର, ଉତ୍କଳ ସୁରବର ଦର୍ପିତ ଗେହା ଅରିକୁଳ ଶୋଣିତ ଚର୍ଚ୍ଚିତା ଗେହା। ତ ଏଠି ଦେଖ ଉତ୍ତର ଲେଖିବା, ଉତ୍କଳ ସୁରବର ... ଚର୍ଚ୍ଚିତ ଗେହା। ତ ଦେଖ ସଂସ୍କୃତ ପଦ୍ୟାଂଶଟି କାନ୍ତ କବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ରଙ୍କ ବିରଚିତ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ଶୀର୍ଷକ ଦେଶାତ୍ମବୋଧକ କବିତାରୁ ଗୃହୀତ ହୋଇଛି। ଏଠାରେ କବି ଉତ୍କଳ ମାଟିରେ କୋଳମଣ୍ଡନ କରି ଉତ୍କଳ ଜନନୀକୁ ଗର୍ବିତ କରିଥିବା ବୀର ପୁରୁଷ ତଥା ଜ୍ଞାନୀ ଓ ବିଦ୍ୱାନ ମାନଙ୍କ ଗାଥାକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଉତ୍କଳ ହେଉଛି ବୀର ମାଟି। ଏଠାରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି ଶୌର୍ଯ୍ୟବନ୍ତ ଓ ବୀର୍ଯ୍ୟବନ୍ତ ବୀରମାନେ। ସେମାନଙ୍କର ବୀରତ୍ୱ ଓ ଗରିମା ସମଗ୍ର ଭାରତ ବର୍ଷରେ ପରିଚିତ ଓ ପ୍ରଚାରିତ। ତେଣୁ କବି ଉତ୍କଳ ଭୂମିକୁ ବୀର ଶ୍ରେଷ୍ଠ ମାନଙ୍କର ଗୃହ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ସେହି ବୀରମାନଙ୍କୁ ନେଇ ସେ ଗୌରବ ବିମଣ୍ଡିତା। ଅସଂଖ୍ୟ ଶତ୍ରୁକୁ ସେହି ବୀର ସନ୍ତାନଗଣ ବିନାଶ କରିଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଉତ୍କଳକୁ ଶତ୍ରୁ ହିସାବରେ ଆସିଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ତାଜା ରକ୍ତରେ ଉତ୍କଳ ମାଟି ରଞ୍ଜିତ ହୋଇଛି। ଅର୍ଥାତ୍ ଉତ୍କଳୀୟ ବୀରମାନେ ଅତି ଦମ୍ଭର ସହିତ ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ବିନାଶ କରିଛନ୍ତି। ଏହା ସହିତ ଜ୍ଞାନୀ ବିଦ୍ୱାନ ମାନେ ସେମାନଙ୍କ ପ୍ରତିଭା ବଳରେ ସମଗ୍ର ସଂସାରରେ ଆଦରଣୀୟ ହୋଇପାରିଛନ୍ତି। ଏଠାରେ କବି ଉତ୍କଳର ଐତିହ୍ୟ ସୂଚିତ କରି ଉତ୍କଳବାସୀଙ୍କ ମନରେ ଜାତୀୟତା ବୋଧ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ଚାହିଁଛନ୍ତି। 18 ନମ୍ବର, ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ କବିତାରୁ ଉତ୍କଳର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଉଲ୍ଲେଖ କର। ତ ପିଲାମାନେ ଇଏ ହେଉଛି ଲଙ୍ଗ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ତୁମମାନଙ୍କର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ। ଉତ୍ତର, ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ କବିତାର କବି କାନ୍ତ କବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ର। ସେ ଏକାଧାରରେ ଥିଲେ କବି, ନାଟ୍ୟକାର, ଗାଳ୍ପିକ, ପ୍ରାବନ୍ଧିକ ଓ ପତ୍ରିକା ସମ୍ପାଦକ। ବ୍ୟଙ୍ଗ କବି ଭାବରେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ସେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛନ୍ତି। ସେ ସ୍ୱଚ୍ଛଳ ଜମିଦାର ପରିବାରର ଦାୟାଦ ହୋଇ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ଲାଭ କରିଥିଲେ ବି ଆଜୀବନ ରୋଗ ବ୍ୟାଧି ତାଙ୍କ ଜୀବନ ଦର୍ଶନକୁ ବଦଳାଇ ଦେଇଥିଲା। ଶେଷ ବେଳକୁ ସେ ଆର୍ଥିକ ଦୁର୍ଗତିର ଶିକାର ହୋଇ ଜ୍ଞାତି କୁଟୁମ୍ବଙ୍କ ମାଲି ମକଦ୍ଦମାରେ ଅତିଷ୍ଠ ହେବା କାରଣରୁ ନିଜକୁ ଅତି ଅସହାୟ ମନେ କରିଥିଲେ। ତଥାପି ଜୀବନ ସାରା ସାହିତ୍ୟ ସାଧନରେ ନିଜକୁ ସେ ହଜାଇ ଦେବାକୁ ଚାହିଁଥିଲେ। ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ ଜାତୀୟ ସଙ୍ଗୀତ, ଜୀବନ ସଙ୍ଗୀତ, କଟକ ଚନ୍ଦ୍ରହାସ ଚମ୍ପୁ ତାଙ୍କ କବି ପ୍ରତିଭାର ବଳିଷ୍ଠ ସ୍ୱାକ୍ଷର। ସେ ସରରାସ, କର୍ଣ୍ଣ, କାଳିୟ ଦଳନ ପ୍ରଭୃତି ଅନେକ ପୌରାଣିକ ନାଟକ ରଚନା କରିଥିଲେ। କଥାକାର ଭାବରେ କଣା ମାମୁଁ ଉପନ୍ୟାସ ଓ ବୁଢ଼ା ଶଙ୍ଖାରୀ ଭଳି ଗଳ୍ପ ତାଙ୍କ ପ୍ରତିଭାର ଯଥାର୍ଥ ପ୍ରମାଣ। ତାଙ୍କର ଦେଶାତ୍ମବୋଧକ କବିତା ଗୁଚ୍ଛ ଜାତୀୟ ସଙ୍ଗୀତର ପ୍ରଥମ କବିତା ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ। ସଂଗ୍ରାମୀ ପରିବାରର ଦାୟାଦ ଭାବରେ ସେ ମାତୃଭୂମିକୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଥିଲେ। ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ତାଙ୍କର ମାତୃଭୂମି ଅନନ୍ୟା ଓ ଅତୁଳନୀୟ। ଉତ୍କଳ ଜନନୀର ବିମୋହିତ ଛବିକୁ ସେ ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ ଦେଖିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ମାନସ ପଟରେ ଭାସି ଉଠିଛି ମାତୃଭୂମିର ଅନିନ୍ଦ୍ୟ ରୂପ। ଉତ୍କଳ ଜନନୀର ଭୁବନ ମୋହିନୀ ରୂପ ଶୋଭା, ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ଭୌଗୋଳିକ ସ୍ଥିତି କବିଙ୍କ ମନରେ ସୃଷ୍ଟି କରିଛି ଉଚ୍ଚାଟିତ ଭାବ। ତାଙ୍କର ସେହି ଭାବକୁ ପ୍ରୀତି ଅର୍ଘ୍ୟ ଭାବରେ ସେ ଜଣାଇ ଦେଇଛନ୍ତି। କବିଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉତ୍କଳ ହେଉଛି ଚାରୁ ହାସ୍ୟମୟୀ, ଅର୍ଥାତ୍ ଉତ୍କଳ ଜନନୀର ହସ ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର। ତାଙ୍କର ବାଣୀ ମଧ୍ୟ ମଧୁର। ପବିତ୍ର ପୟୋଧି ତାଙ୍କର ଶରୀରକୁ ସଦା ବିଧୃତ କରି ପବିତ୍ରୀକୃତ କରିଛି। ସାଗରର ତୀରେ ତୀରେ ଲମ୍ବି ଯାଇଛି ତାଳ ଓ ତମାଳ ଭଳି ସୁଦୃଶ୍ୟ ବୃକ୍ଷ ଶ୍ରେଣୀ। କେତେ କେତେ ସୁନିର୍ମଳ ସ୍ରୋତସ୍ୱିନୀ ପ୍ରବାହିତ ହୋଇଛନ୍ତି ଉତ୍କଳ ଜନନୀ ଶରୀରରେ। ସେହି ତଟିନୀର ତରଙ୍ଗାୟିତ ଜଳରୁ ବାଷ୍ପ ଗ୍ରହଣ କରି ସମୀରଣ ହୋଇଛି ସୁଶୀତଳ। ଉତ୍କଳର ଏହି ପ୍ରାକୃତିକ ଶୋଭା ଦେଖାଇ କବି କହିଛନ୍ତି। ତ ଏଇଭଳି କୋଟେକ୍ସନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପିଲାମାନେ ଆଡ୍ କରିବ ଲଙ୍ଗ କ୍ୱେଶ୍ଚିନରେ। ପୂତ ପୟୋଧି ବିଧୌତ ଶରୀରା, ତାଳ ତମାଳ ସୁଶୋଭିତ ତୀରା।
शुभ्र तटिनी कूल शिखर समीरा जननी जननी जननी। तो ये कोटेक्शन आड कले निश्चित भाव में भल मार्क आसीबो। उत्कल जननी धारण करिछि घन घन वनराजी घंच अरण्य रे से सबुज श्री धारण करिछि। स्थाने स्थाने रहिछि तरंगायित नील बुधर माला सुंदर पक्षी मानकर काकली बा कल ध्वनि रूपक संगीत रे भूभाग होइछि मुखरित। दिगंत विस्तारी शाली धानर क्षेत्र रे सुशोभित जननी अन्नपूर्णा सदृश खाद्यर भंडार खोली देइछि। ता कोल रे जीवन धारण करिथिबा संतान मानकर उदर प्रतिपोषणर से होइछि कारण। जननीर उन्मिलित नेत्र रे रहिछि ज्ञान और विज्ञान दृष्टिभंगी। एठारे रहिछन्ति उटजवासी जोगी ऋषि सेमानक कंठर स्फुरित वेद ध्वनि रे एही माटी पवित्र होइछि। उत्कल हेउछि कारुकार्यपूर्ण मंदिर मालिनी। सेही मंदिर गात्र रे उत्कलर शिल्पी मानकर वैशिष्ट्य प्रतिफलन। पावन तीर्थभूमि उत्कल परिपूर्ण। उत्कल रे बहु सुरवीर जन्म नेइछन्ति। सेमाने शत्रु को पदानत करी उत्कल माटी को कहिछन्ति गौरव मंडिता बा उत्कल माटी को करिछन्ति गौरव मंडिता। समग्र विश्व रे उत्कल वीर मानक शौर्यर रहिछि प्रमाण। कविंक भाषा रे उत्कल सुरवीर दर्हित गेहा अरिकुल सुनित चर्चित देहा विश्व भूमंडल कृतवर स्नेह जननी जननी जननी। तो निश्चित भाव में गोटे लंग क्वेश्चन रे गोटे किंबा दुईटी कोटेक्शन देले बहुत भल मार्क आसी थाए। जननी उत्कल जननी जन्म देइछि अनेक कालजयी कवि को। सेही कवि माने जननीर सुयोग्य संतान भाव में मातृभूमिर वंदना गान करिछन्ति। तांकर सेही कवि कृति हेउछि अनिंद्या कीर्ति। तांकु देहरे धारण करिछि उत्कल जननी होइछि धन्या पुण्य और चरण बा चिर शरणा। तापरे कविताटी रे कवि उत्कल जननीर अनिंद्य रूप शोभा ऐतिह्य और ऐश्वर्य को यथार्थ भाव में वर्णना करिछन्ति। 19 नंबर वंदे उत्कल जननी कवि मातृभूमि प्रशंसात्मक कविता उक्तिटीर यथार्थता प्रतिपादन कर। उत्तर वंदे उत्कल जननी कवितार कवि कांत कवि लक्ष्मीकांत महापात्र। से तांकर सारस्वत सृष्टि रे उत्कलर जातीय जीवन सामाजिक रीतिनीति और सांस्कृतिक अपरूप को यथार्थ भाव में देखाइछन्ति। निजर कांत कोमल पदावली द्वारा पाठक को आनंद रूपक अमृत परिवेषण करिछन्ति। तांको कवितार छंदे छंदे कांत कविर महिमा को बजाय रखिछन्ति। तांको द्वारा रचित जीवन संगीत रे कवि निजर दार्शनिक और भक्तिक भाव को एठी लिखि परिबे पिला माने भक्तिक भाव को उपस्थापन करिछन्ति। तांकर जातीय संगीत कविता गुच्छरे 33 टी मातृभूमि प्रशंसात्मक कविता रहिछि। सबुथिरे जन्मभूमिर वंदना गान करी कवि जन्मभूमि प्रति तांको हृदय रे रहितबा अनाबिल भाव को देखाइछन्ति। वंदे उत्कल जननी सेही कविता गुच्छर प्रथम कविता एवं कवितार छत्रे छत्रे कवि उत्कल जननीर विशेषत्व को देखाइबा को चेष्टा करिछन्ति। जननी जन्म दिए मात्र जन्मभूमि संतानर बंचिबार कारण हुए। जननी स्वल्प काल पई संतान को क्षीर दे अपत्य स्नेह रे लालन पालन करे। मात्र मातृभूमि जन्म ठारू मृत्यु पर्यंत संतान को तार कोल रे धरि रखे। जन्मभूमिर माटी पानी पवन रे से वर्धित हुए परिपृष्ट हुए। तुलनात्मक भाव रे देखिले माता ठारू मातृभूमिर महत्व अधिक। माता ठारू मातृभूमि गरियसी। कविंक मन रे मातृभूमि प्रति एही भाव बलवत्तर होइछि। तांकर विचार रे मातृभूमि ता कोल रे जन्म नै बढ़ुतिबा संतान मानक पई केते जे महान ताहा प्रकाश करि हेबो नाही। तेणु कविता रे कवि मातृभूमिर वंदना गान करी ताहार असामनाता को सूचाई अछंती। कवि मातृभूमिर प्रशंसा गान करी कहिसंती उत्कल जननी हेउछि चारु हास्यमयी। तार नभ जल स्थल रे हस हस मनमुग्धकर भाव देखिबा को मिले। सेही हस हस दृश्य को देखि दर्शक मन रे अपार आनंद सृष्टि हुए। से मध्य चारु भाषमयी ताहार भाषा अत्यंत मधुर। सेही भाषा श्रोता मन रे अमृतमय भाव सृष्टि करे। उत्कलर गात्र हेउछि पवित्र। सेही पवित्र गात्र को आहुरी पवित्र करे महोदधिर जलराशि। ताहार सागर तीर रे शोभा पाउछि ताଳ तमाଳ वृक्षराजी। उत्कल भूमि रे प्रवाहित हेउछि निर्मल स्रोत विशिष्ट स्रोतसिनी। सेही स्रोतसिनी जल को स्पर्श करी प्रवाहित होतिबा मृदु समीर
ଶୀତଳତାର ସ୍ପର୍ଶ ଦେଇଥାଏ। ଶୀତଳ ସମୀରରେ ପ୍ରାଣ ଶୀତଳ ହେଲା ଭଳି ଅନୁଭବ ହୁଏ। କବିଙ୍କ ମାତୃଭୂମିର ଅଙ୍ଗେ ଅଙ୍ଗେ ଭରି ରହିଛି ନିଘଞ୍ଚ ବନରାଶି। ନୀଳ ପର୍ବତମାଳା ସମତଳ ଭୂମି ଉପରେ ଏପରି ଭାବରେ ଦଣ୍ଡାୟମାନ ହେଉଛି, ଯାହାକୁ ଦେଖିଲେ ସମୁଦ୍ରର ଜଳରାଶି ଉପରେ ଉତ୍ଥିତ ନୀଳ ତରଙ୍ଗର ଭ୍ରମ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ସେଥିରେ ପୁଣି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ପକ୍ଷୀମାନଙ୍କର କଳରବରେ ଚତୁର୍ଦିଗ ମୁଖରିତ ହେଉଛି। କବିଙ୍କ ଭାଷାରେ ଘନ ଘନ ବନଭୂମି ରାଜିତ ଅଙ୍ଗେ, ନୀଳଭୂଧରମାଳା ସାଜେ ତରଙ୍ଗେ। କଳ କଳ ମୁଖରିତ ଚାରୁ ବିହଙ୍ଗେ, ଜନନୀ ଜନନୀ ଜନନୀ। ଜନ୍ମଭୂମିର ପ୍ରଶଂସା ଗାନ କରି କବି କହିଛନ୍ତି, ଦିଗନ୍ତ ବିସ୍ତାରୀ କ୍ଷେତ୍ର ଗୁଡିକ ଶାଳିଧାନରେ ସୁଶୋଭିତ। ଉତ୍କଳ ଜନନୀ ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନ ନେତ୍ର ବିଶିଷ୍ଟ। ଅନେକ କୃତି ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ସେ ଜନ୍ମଦାତ୍ରୀ। ସେଥିରେ ପୁଣି ରହିଛି ଯୋଗୀ ଋଷିଙ୍କର ଉଟଜ। ସେହି ଯୋଗୀ ଋଷିଙ୍କର ମନ୍ତ୍ରଧ୍ୱନିରେ ପରିବେଶ ହୋଇଛି ମୁଗ୍ଧ। ଉତ୍କଳ ଭୂମିର ବହୁ ସ୍ଥାନରେ ରହିଛି କାରୁକାର୍ଯ୍ୟପୂର୍ଣ୍ଣ ମନ୍ଦିର। ସୂକ୍ଷ୍ମ କଳା ସମୂହ ଦ୍ୱାରା ସେଗୁଡିକ ସୁଶୋଭିତ। ଏହି ଭୂମି ପୂର୍ଣ୍ଣ ତୀର୍ଥ ସମୂହରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ। ଉତ୍କଳ ସୁରବୀର ମାନଙ୍କ ଭୂଖଣ୍ଡ ଭାବରେ ସାରା ବିଶ୍ୱରେ ପରିଚିତ। ଶତ୍ରୁ କୂଳର ରକ୍ତରେ ଏହା ରଞ୍ଜିତ। ଏଥିରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି ଅନେକ ଯଶସ୍ୱୀ କବି, ଯାହା ଫଳରେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ହୋଇଛି ଧନ୍ୟା ପୁଣ୍ୟା ଓ ଚିରସ୍ମରଣୀୟା। କବି ଏଠାରେ ନିଜର ମାତୃଭୂମି ମହନୀୟତା ବଖାଣି ବସିବା ସହିତ ତାହାର ଜୟଗାନ ଓ ବନ୍ଦନା କରିବାକୁ ପ୍ରକାରାନ୍ତରେ ପ୍ରେରଣା ଦେଇଛନ୍ତି। କବିଙ୍କର ଏଭଳି ଚିନ୍ତାଧାରା ତାଙ୍କର ଜନ୍ମଭୂମି ପ୍ରୀତିର ପରିଚୟ ଦେଇଥାଏ। 20 ନମ୍ବର, ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ଏକ ଜାତୀୟତାବାଦୀ କବିତା। ବିଚାର କର। ତ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନଟି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅଟେ। ଭଲ ଭାବରେ ପ୍ରାକ୍ଟିସ କରିବ ଯେ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ଏକ ଜାତୀୟତାବାଦୀ କବିତା। ବର୍ଣ୍ଣନା କର। ଉତ୍ତର, କବି ସଦା ସର୍ବଦା ନିଜର ମାଟି ଓ ମାତୃଭୂମି ପ୍ରତି ଅନୁରାଗୀ। ସାହିତ୍ୟ ସମାଜର ମୁକୁର। ସମାଜକୁ ଉପେକ୍ଷା କରି ସେ ସାହିତ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ ନା। ପରିବେଶ ପରିସର ଓ ପ୍ରକୃତି ତା ଚିନ୍ତା ରାଜ୍ୟକୁ ସଦା ଆବରି ବସିଛି। ଫଳରେ ସେମାନଙ୍କୁ ନେଇ ଚିନ୍ତା କରିବା ତା ପକ୍ଷରେ ସ୍ୱାଭାବିକ ହୋଇପଡେ। ଜନ୍ମଭୂମିର ରୂପ ତା ପାଇଁ ହୁଏ ମନୋରମ ଭାବ ବିଭକ୍ତ କାରକ। ମାତୃଭୂମି ପ୍ରତି ରହିଥିବା ଗଭୀର ଆନ୍ତରିକତା ଓ ମମତା ବୋଧକୁ ସେ ଯଥାର୍ଥ ଭାବେ ସଂଯୋଜିତ କରି ବସେ କବିତା ଆକାରରେ। ମାତୃଭୂମି ଜନ୍ମମାଟି ତାର ଐତିହ୍ୟ ଓ ଅନାଗତ ଭବିଷ୍ୟତ ସ୍ରଷ୍ଟା ମାନସର ମସୃଣ ଫଳକରେ ପ୍ରତିବିମ୍ବିତ ହୁଏ। ଫଳସ୍ୱରୂପ ମାଟିର କଥା, ଜାତିର କଥାକୁ ସେ କେବଳ ଚିନ୍ତା କରେ ନାହିଁ, ବରଂ ସେ ଜାତିର ଅତୀତ ଭବିଷ୍ୟତକୁ ନିରୀକ୍ଷଣ କରେ। ତାକୁ ନେଇ ସେ ସୃଷ୍ଟି କରେ ଜାତୀୟତାବାଦୀ କବିତା। ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ର କବି କାନ୍ତକବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ର ଉତ୍କଳର ଅତୀତ ଓ ତତ୍କାଳୀନ ସ୍ଥିତିକୁ ସେ ଭଲ ଭାବରେ ଅନୁଭବ କରିଥିଲେ। ପୁନଶ୍ଚ ତତ୍କାଳୀନ ରାଜନୈତିକ ପ୍ରଭାବ ତାଙ୍କ ଉପରେ ପଡିଥିଲା। ଉତ୍କଳ ଗୌରବ ମଧୁସୂଦନ ଦାସ ସେ ସମୟରେ ଭାଷା ଭିତ୍ତିକ ଉତ୍କଳ ପ୍ରଦେଶ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଉତ୍କଳ ସମ୍ମିଳନୀ ମାଧ୍ୟମରେ ଉତ୍କଳୀୟଙ୍କ ମନରେ ଜାତୀୟତା ବୋଧ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ଚାହିଁଥିଲେ। କାନ୍ତକବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ 1912 ମସିହାରେ ଏହି କବିତାଟିକୁ ରଚନା କରି ଉତ୍କଳ ସମ୍ମିଳନୀ ଅଧିବେଶନରେ ଗାନ କରାଇବାର ଯୋଜନା କରିଥିଲେ। ଏହି କବିତା ଗାନ ପରେ କବିତାର ସମୟୋପଯୋଗୀ ଉପସ୍ଥାପନ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଗ୍ଧ କରିଥିଲା। ଏହାର ବିଶେଷତାକୁ ଅନୁଭବ କରି ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ 2020 ମସିହାରେ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଏହାକୁ ରାଜ୍ୟ ସଙ୍ଗୀତର ମାନ୍ୟତା ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ତ ଏହି କ୍ୱେଶ୍ଚିନଟି ମନେ ରଖିବ ଭଲ ଭାବରେ ଯେ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ କବିତାଟିକୁ ଓଡ଼ିଶା ସରକାର କେବେ ରାଜ୍ୟ ସଙ୍ଗୀତର ମାନ୍ୟତା ଦେଇଥିଲେ? ତ 2020 ମସିହାରେ। କବିତାର ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟର କବି ନିଜ ମାତୃଭୂମିର ବିଶେଷତାକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ଦେଖାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ବିଚାରରେ ଉତ୍କଳ ହେଉଛି ଚାରୁହାସମୟୀ, ଚାରୁଭାଷମୟୀ, ଅର୍ଥାତ୍ ଏହାର ପ୍ରାକୃତିକ ଶୋଭା ଐତିହ୍ୟ ଯେପରି ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଉଲ୍ଲସିତ ଉତ୍ଫୁଲ୍ଲିତ ଭାବ ସୃଷ୍ଟି କରେ। ଏହାକୁ ଯେକୌଣସି ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିଲେ ମନରେ ପୂରିଯାଏ ହସର ଉଚ୍ଛ୍ୱାସ। ମାତୃଭୂମିର ପ୍ରାକୃତିକ ରୂପ ଯେପରି ହସର କାରଣ ହୋଇଯାଏ, ପୁନଶ୍ଚ ଏହାର ଭାଷା ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ମଧୁର। କବି ଜନନୀକୁ ଏହିଭଳି ସମ୍ବୋଧନ କରି ନିଜର ମାତୃଭୂମି ମନସ୍କ ବିଚାର ବୋଧକୁ ସୂଚାଇ ଦେଇଛନ୍ତି। ଉତ୍କଳ ହେଉଛି ପବିତ୍ର ଭୂଖଣ୍ଡ, ପବିତ୍ର ମହୋଦଧି ଏହାକୁ ସଦାସର୍ବଦା ବିଦ୍ୟୁତ କରୁଛି। ତାର ତୀରବର୍ତ୍ତୀ ଅଞ୍ଚଳ ତାଳ ତମାଳ ବୃକ୍ଷରାଜିରେ ସୁଶୋଭିତ। ତା ଦେହରେ ପ୍ରବାହିତ ହେଉଛି ନିର୍ମଳ ଜଳ ବିଶିଷ୍ଟ ସ୍ରୋତସ୍ୱିନୀ। ସେହି ନଦୀ ଜଳର ସ୍ପର୍ଶରେ ମୃଦୁ ସମୀରଣ ହେଉଛି ସୁଶୀତଳ। ଏହି ମାଟିରେ ରହିଛି ଘନ ବନାନୀ ଓ ତରଙ୍ଗାୟିତ ଶୋଭା ଧାରଣ କରିଥିବା ନୀଳଭୂଧରମାଳା। ପୁନଶ୍ଚ ଏହାର ବିସ୍ତୃତ କ୍ଷେତ୍ର ଗୁଡିକ ଶାଳି ଧାନରେ ସୁଶୋଭିତ। ଜ୍ଞାନ ଓ ବିଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା
ସମୁଜ୍ଜ୍ୱଳ ନେତ୍ର ବିଶିଷ୍ଟ ଅନେକ କୃତି ସନ୍ତାନ ଏଥିରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ଯୋଗୀ ଋଷିଙ୍କର ଯୋଗ ସାଧନା ଓ ମନ୍ତ୍ରଧ୍ୱନି ଏହି ମାଟିକୁ କରିଛି ମନ୍ତ୍ରମୁଗ୍ଧ। କବି ଏହାକୁ ବିଚାର କରି ଲେଖିଛନ୍ତି, ସୁନ୍ଦରଶାଳୀ ସୁଶୋଭିତ କ୍ଷେତ୍ରା, ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନ ପ୍ରଦର୍ଶିତ ନେତ୍ରା, ଯୋଗୀ ଋଷିଗଣ ଉଟଜ ପବିତ୍ର, ଜନନୀ ଜନନୀ ଜନନୀ। ମାତୃଭୂମିର ମୋହନୀୟତାକୁ ପ୍ରମାଣ କରିବାକୁ ଯାଇ କବି ଏଥିରେ କହିଛନ୍ତି, ଏଥିରେ ରହିଛି ବା ଏହି କବିତାରେ ରହିଛି ଅନେକ ମନ୍ଦିର। ସେହି ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ିକ ସୂକ୍ଷ୍ମ କଳା ସମୂହ ଦ୍ୱାରା ସୁଶୋଭିତ। ଏଥିରେ ମଧ୍ୟ ରହିଛି ଅନେକ ତୀର୍ଥସ୍ଥାନ। କବି ଉତ୍କଳର ଐତିହ୍ୟ ସୂଚିତ କରିବାକୁ ଯାଇ କହିଛନ୍ତି, ଏହା ହେଉଛି ବୀର ଯୋଦ୍ଧାମାନଙ୍କର ତୃପ୍ତ ଗୃହ। ସେହି ବୀରମାନେ ଶତ୍ରୁକୂଳକୁ ରକ୍ତ ରଞ୍ଜିତ କରି ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ସୁନାମ ଅର୍ଜନ କରିଛନ୍ତି। ଶେଷରେ କବି କହିଛନ୍ତି ଯେ କବି ଶ୍ରେଷ୍ଠ ତଥା ସୁଯୋଗ୍ୟ ପୁତ୍ରମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଉତ୍କଳ ପ୍ରଦେଶ ବନ୍ଦନୀୟ ହେବାର ସୁଯୋଗ ଲାଭ କରିଛି। ଏହି ସବୁ ଦୃଷ୍ଟିରୁ ବିଚାର କଲେ ବା ବିଚାର କରି ଦେଖିଲେ ଉକ୍ତ କବିତାଟି କବି କାନ୍ତ କବିଙ୍କର ଏକ ଜାତୀୟତାବାଦୀ କବିତା। ଏଥିରେ ଦ୍ୱିମତ ନାହିଁ। ବାସ୍ତବରେ ଏହି କବିତାଟି ଏକ ଜାତୀୟତାବାଦୀ କବିତା। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବ। ତ ପିଲାମାନେ, ଯେହେତୁ ବର୍ଷ ଆରମ୍ଭ, ଏବେଠୁ ପରିଶ୍ରମ ଭଲ ଭାବରେ କର। ଆଉ ବୋର୍ଡ ପରୀକ୍ଷା ବେଳକୁ ଆଉ ଟେନସନ ନେବାର ନାହିଁ। ତେଣୁ ସବୁବେଳେ ଯିଏ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରେ ତ ସଫଳତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପାଇଥାଏ। ଏତିକି କହି ଆଜିର ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ରଖୁଛି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।